फितले को जजमान लोग ना ये भाई बुझाता जे आज खाली एक हमार जाई। अच्छा भगवान होवन चलो हेने बारन लोग कते नहीं कन अरे हेने बाबा बारन नमस्ते बाबा। नमस्ते नमस्ते का हाल बा बच्चा? ठीक बा रउआ तो कहनी बाबा हमार बियाह ना हुई शादियों हो गई एगो लड़की हो गई तार तो ज्ञान भ्रष्टि हो गई। बियाह तो कह लेला छिएला हाँ लेकिन तहारा घरे विपत आवे आला बा। ई का कहत रो बाबा? तहारा ही यहाँ बादल एकदम करिया करिया हमरा जैसे लौकत छावे आला बा बाबू। आए बाबा सच्ची हाँ कुछ इलाज बताओ ना बाबा। बताओ तनी जल्दी जाके कुछ घर से ले आबो हम देख के बताओ तनी कौन जंत्र बांध हम तो तू लोग ठीक रहबो जल्दी जा। ठीक बा बाबा जल्दी जा दी अरे भाई बाबा लो इलाज नहीं बाबा लो बैठो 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 मंडीजी से बैठो जब आ गेल नु तो समझा के तार सब समस्या के समाधान हम कर दे। बैठो अरे बच्चा का भूल बाबा जोन तू बियाह को के लाइल बड़े नु हाँ उ नैहर में दू को बॉयफ्रेंड रखले बिया का आ जोन है लइका भइल बा हाँ ई तोर ना हो उ नैहरे से ले आइल बिया। चेला आज रात में तोर मेहरारू भागे आली बिया। का बाबा ई कैसे जान गनी बाबा? जौन घरवा से अपना चौरवा ले रहा नु नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है ध्यान लगा के कोई ना कोई गड़बड़ देख लेनी है। ई हमार घर के तोरे हो तहार घर के हो? हैं हाँ हमारा घर कहो हाँ अरे हाँ रौरे मेहरारू से मांग के लेनी है झूठा साधु ढेर एथी दिखाओ तरंग खुदे के पत्नी एथी है ना हमारा कहो तरंग। ई तो चेलावा हमरो से तेज निकल रे दादा ई तो हमारा बुझा तो घर जाके पड़ी रे भागे आली बिया रे तो मेहरारू भाग रे बाप रे बाप घर चला घर चला।